त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप सब मन ह? आशा करथव कि आप जम्मो संगवारी मन बहुत अच्छा हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, आज के हमर ब्लॉग बहुत ही खास हे, काबर के हमन ह आज आगे हमन धान डोहारे बर दोनों पति पत्नी, अउ बाबू ह एती बर खरही गांजत हवे संगवारी हो। बनिहार पता करे रहेन हमन ह धान ल डोहारे बर, मगर बनिहार नइ मिलिस हे ना, जेकर कारण हमन ह खाली हमन, आज संडे भी हे अउ लइका मन भी घर म हवय, त जल्दी जल्दी घर के काम ल निपटाए हमन अउ घर के काम ल अपन खतम करे के बाद हमन ह आगे हमन संगवारी हो धान डोहारे बर खेत। त संगवारी हो, ए मेर के 5 एकड़ म पूरा हमन ह पतला धान लगाए हमन खाए बर संगवारी हो। काबर हमन ल अतका कन धान लगाए ल पड़थे खाए बर? काबर के संगवारी हो, हमर परिवार बहुत बड़े हे, लंबा फैमिली हे हमर संगवारी हो, तेखर नाम से ना खाए बर हमन ल अलग से धान लगाए ल पड़थे। मिंजाही कुटाही ओखर बाद कोठी म भर के रखबो संगवारी हो, फिर साल भर वो धान ल चलाथन हमन ह। त संगवारी हो, ए दे डोहारे के स्टार्ट कर दे हमन, हमन ह ओती बर गंजइया गांजत हे, अउ हमन ह डोहारत जावत हवन धान ल। पास म हवय संगवारी हो, तेखर नाम से ना हमन ह हाथे म डोहारत जाथन, अउ डोहार डोहार के एमे रखत हवन। बाबू ह खरही बनावत हवय, देख सकत हव आप मन ह। खरही, एक खरही गंजा जही, ओकर बाद तहाँ फेर मिसाई के काम स्टार्ट होही। अउ एती बर दादी ह बाड़ी म बचे रहिस हवय थोड़ा से प्याज जरइया वाले, ओला लगावत हवय संगवारी हो। मैं ह फट्टा खोजे ल गे रहेंव, फट्टा मोला नइ मिलिस हे, त ए दे हमन ह वापस जाथन। मोर पति कहिथे कि फट्टा उही मेर हवय, कहाँ एती घर डहर आगे ते खोजे ल, अइसे कहिके। त वापिस लौटे हंव संगवारी हो घर से मैं ह, अउ ए दे रखाए हवय, त ओ फट्टा ल मैं ह उठात हवं, अउ उठा के लेगत हंव संगवारी हो। अभी तो शुरुआत होइस हवय, अउ हमर ओ खेत म ट्रैक्टर ल लाइस हे अभी संगवारी हो, त ट्रैक्टर म हमन ह भरबो ओला धान ल। सब खेत के बोझा बंधा गे हवय, लुआ तो पहिली से गे रिहिस हवय। त ए दे ट्रैक्टर ह आ गे हवय, अउ हमन ह स्टार्ट कर देन बोझा ढोए के। देख सकत हव आप मन ह, बोझा ल जल्दी जल्दी लेगत हवन, त ट्रैक्टर म हमन गांजत जावत हवय। ट्रैक्टर के ला फेर ला के में खरही बनाबो, ओखर बाद तहाँ फेर मिसाई के काम ल स्टार्ट करबो संगवारी हो। त संगवारी हो, 2 घंटा म दो ठो खेत के काम ह जल्दी कन सकलाइस हवय, हाथ म ढोए हवन त बहुत टाइम लगिस हवय। अब तीसरा खेत के धान ह आधा हो गे संगवारी हो, अब चौथा खेत म आइस हवय, त चौथा खेत के बोझा के धान ल हमन ह जल्दी जल्दी भरत हन। देख सकत हव आप मन ह, चौथा खेत के धान ह भी भरा गे, पांचवा नंबर के खेत म जात हे। जब तक मैं ह सोचे के छइहां म बइठ के थोड़ा से सुरता लंव कहिके, काबर के एकदम प्यास लगत रहिस अउ धूप भी लगत रहिस हवय संगवारी हो, तब मैं पानी पिए हवं अउ बइठ के छइहां म ए दे सुरतात हवं संगवारी हो। त बाबू कहत हवय कि ट्रैक्टर के धान ल बीच म लेके खड़ा करबे ट्रैक्टर ल, काबर के धान ह ओमे सहूलियत पड़ही, चारों मुड़ा के धान ल जल्दी जल्दी डोहारत बनही अउ तीर म खड़ा कर देबे त बहुत टाइम लगही, अइसे कहिके संगवारी हो। त बीच खेत म लाके खड़ा करिस हवय, त मोर पति ह ए दे जल्दी जल्दी फेंकत हवय बोझा ल। देख सकत हव आप मन ह, हमन ह जल्दी जल्दी डोहारत हन अउ मोर पति ह फेंकई करत हवय जल्दी जल्दी, देख सकत हव आप मन ह। त संगवारी हो, वैसे तो हमन ह हर साल हार्वेस्टर म अपन धान ल मिसवाथन, मगर ए साल का हे, हमर खेत ह गीला रिहिस ना, जेखर कारण हार्वेस्टर वाले ह मना कर दिस हे, मोर गाड़ी धंस जही त काय काम के, निकल नइ सकही, जतका के मिसे बर नइ आहूं कमाए के चक्कर म, ततका के मोर नुकसान हो जाही, अइसे कहिके। त संगवारी हो, हमन ह ना ट्रैक्टर म धान ल भरत हवन, अउ भरे के बाद अपन कोठार म लेके गांजबो, ओखर बाद थ्रेसर म मिसाई करबो संगवारी हो। का करबो, एदर ए साल हाथे म करे ल पड़त हवय, मेहनत जादा करे ल पड़िस हवय ए साल पिछले साल के मुकाबले। त फिलहाल हमर धान हर हो गए कंप्लीट अउ डोहरा गे संगवारी हो। अब हमन ह मिसाई के काम ल करबो। ट्रैक्टर हमर जावत हवय, देख सकत हवा, बस ओला नीचे म उतारना हे, गांजना हे, फिर हमर मिसाई के काम स्टार्ट होही। मिसाही, ओखर बाद हमन ह कोठी म भर के मस्त रखबो संगवारी हो। त धान तो हमर पूरा डोहरा गे संगवारी हो, अउ अब हमन ह जावत हवन घर। त फट्टा म धान ह झरे हवय ना, ओला मैं अउ मोर पति दोनों झन धर के लेगबो। त जावत रहेन फट्टा ल लाए ले संगवारी हो, त ओ दे देख सकत हो, एक ठा बेंदरा हवय, तेन ह कुदाय ल करिस हवय, त मैं ह भग गे हंव संगवारी हो, त ओ दे लइका जाके भगवाई।